भाई किसे के घरआली घरां जा रही थी, तो भाई लेण ताईं उसका घरवाला पहुंच गया। तो भाई वो जाण के थोड़ी लेट सी गया, शाम ने वहीं डटिए, भाई बढ़िया तरिया खाणा खाइए, क्यों नरा ब्योंत था भाई, चटनी रोटी खांता घरां, ले भाई इस बहाने सुसराड़ में जाएगा तो बढ़िया खाणा मिलेगा। तो थोड़ी लेट सी पहुंचा भाई, पहुंचा तो देख्या भाई तो भाई सुसराड़िए भी सब्जी ना बना रही। बूढ़ा ने करया इशारा छोरा ताईं, भाई छोरा उसका सारी दुकानां पांड्या, सब्जी कोनी मिल रही। क्यों गामां में इसा माहौल हो रहा है भाई, सब्जी हो रही है महंगी, ये फेरी आले आजकल इसे आण लाग गए भाई, सस्ती दे ज्या दुकानदारां दे, तो दुकानदारां ने सब्जी राखणी छोड़ दी। भाई आके कही कि सब्जी तो नहीं मिल रही। बोला ठीक है कोई बात नहीं। तो उन्नै भाई लाल मिर्चां की चटनी घोट दी और भाई रोटियां के साथ कटोरी भर के धर दी। तो ज्यों ही उन्नै लाल मिर्चां की कटोरी सब्जी की देखी, मारया माथा में हाथ, बोले, हे चटनी माई, मैं तो बस में बैठ के आया, मन्नै न्यू बता तू क्यां में बैठ के आई जो मन्नै आगे ही पाई।